समस्त गावकर मंडळी, पिंदकवाडी तांडा एक कमिटी समिती 101 रुपया बहुमान। धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। देखो भा, तो संत कछ। हाव नी। आपुल्या हिता ऐसे जो जाणता, धन्य माता पिता। तयाचे कुळी अखंड, पुत्र होती सात्विक, तयाचा हरी दिवा। गीता भागवत कळती सर्वा, अखंड चित्ते शोभावे। हाव नी। तो हा। वेळ कमी छ, काम ज्यादा छ। वेळ कमी, काम ज्यादा छ। चालेल। आपणेन फोन लगाय सर। पाणी पावसे दन छ। एक तो हा। पिवळा फोन आव जना मन नाकार नाको थो। हा। तो केला, महाराज अतरा आग्रह किदे। किदे। महाराज, तमेन वेळेमाती वेळ काढ हमार कार्यक्रम आणू लागे। आणू लागायचं। आजेर कार्यक्रम जाहिरात छ कवड गामे। कवड गामे। कवड गामे, घोडा कवड गामे। ती महाराज होते रचे। हा। तो जाहिरात कार्यक्रम रे, वो तो दुसरो मार लगे गावडे आप मिलता है, तमार शब्द मानते तो मानते तो आयो। ये बदली महाराज दे रे जा। हा। हा। तो एक संत समागमेरे माई मळच। हाव ना महाराज। कार्यक्रम तो रोजे छ। रोजे छ। एक श्रावण महिना छ आपणो। हा। आणि श्रावण महिना माई अखंड बुक। राम नाम चालू छ। ये वर्षी असो एगो मन कळो कोनी की हानू हेदाय करन। कशात कोणी? मारो समाज मा आदर वटाय करन छे। हा। मारो समाजेर आशीर्वाद छ। बारकासो माटी छिकर वटा लिदे। हा। हा, चालेल। एक दन वेळ लेता, वेळेमाती वेळ काढना हमारा हरिभक्त परायण। हा, हा। गुरुबंधू दत्ता महाराज। हमारे हरिभक्त परायण उत्तम मामा। छ आपणे सोबत। सुने। सब भाणजेन वाट लगाडरो छ। काय मत करे। तारे नंबर छ रे। थांबनी पण जरा सोयी से तिकीर पडेगी जी, मन एकाकी ताप पडेगी। बरोबर छ मारो, मारो लगेच केतो तू, मग शिकायला लागो तो 30 मिनिट चान्स मारो। थांब मी टाप पाडू तू जरा, थांब मी टाप पाडू, थर पाडू, पाचवा, सहावा गेर पाडू तू जरा थांब। चालेल। तो हमार मारुती महाराज छ, राजू महाराज छ, तालीमेर आशीर्वाद लेता म कार्यक्रम सुरुवात करू छू। गाऊं छू मंगल नाम गजानन। हे जो प्रसन्न तू पामरण। अरे वा। पामरणा धन पदरे मांडण। हॅलो, आवाज सोड बेटा, आवाज सोड। विश्वास मन तारे कन। तारे कन शक्ती। तारे कन भक्ती। तारे कन मुक्ती चारी वस। वस ऊ जगत दिस, ऊ विघ्न नास। केरो जागृत गुरु प्रेमदास गुरु सेवालाल। धर्मगुरु महाराज। दानशूर कमल महाराज। गुरुदेव प्रेमदासजी महाराज। हे राम, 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 राजा, राम, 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 राम। हे राम, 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 राजा, राम, राम, राम रे। हे राम, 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 राजा, राम, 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 राम। राम, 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 राजा, राम, राम, राम रे। ए, लाल, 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 सेवा, लाल, लाल, लाल राय। वरे, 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 वा। लाल, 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 सेवा, लाल, लाल, लाल रे। ए, लाल सेवालाल। जगद्गुरु सेवालाल महाराज, धर्मगुरु रामराव बापू लाल हेगो। 35-40 हजार भजन चार राज्य माई 50 राज्य फरेलो। अखिल भारतीय गुरु प्रेमदास बापू चलेगे। वोई लाल हे चलेगे। अन तू कना आवे? तू महाराज छी। पण कना आव? 40 पर्यंत। 35। हा। हा महाराज। सर। बोल। जेती संत कछ। काय कछ? संत बरका बरका चलेगे। चलेगे। घसा बेसगे। हा। ललडा पडगे, ललडा। हा। थांबो। सर। बोल। महिला बचत गट देव छे काय? सरी। पण एका होई जगदंबा याडी सेवा बापू जय करो महिला बचत गट। हा। तमार पार्टी महाराज, मार पार्टी कसा आवाज काढीसो? हा। तमार पार्टी देखो। हा। जगदंबा देवी की। जय। जय। मार पार्टी देख, मार पार्टी। हा। भाजप। हा। बोलो सती समाधाना की। वा, वा। हा। जगदंबा देवी की। वा रे वा, कोणी? या भाई बेसोबा जाओ देवा। महाराज, हा। ये तमार मामा ससुरेर काई काम छे काई घर? घर सोय दे काहीतरी। येर बी काई काम छे एवढी धासी, वो पटकाव केवढी गे। तू कशेन बेनता? एक तो टांग तुडगी, दुसरी बी तुडार काय म्हणजे? दुसऱ्या चान्स नाचच महाराज आहो। गला वेळ पडिये जना बंडू नसावं तोन विसारा। हा। आओ भाई बेसो बणजारा, सेवालालेरो वाजो नगारा। अरे वा। घणी शक्ती छ रे नामे माही, जसो तेल भरो प्रभु तली माही। हा, हा। अन तारेम चमको हिरा, सेवालालेरो वाजो नगारा, वाजो। मतभेद रे दो देख गेला। हमारा दत्ता महाराज भारी आचो की। केला गो। याडी बापेर सेवा बद्दल तू विचार। हा। बापू, याडी बापेर विचार अतरा मोठे छ। हा। खूप श्रावण बाळे बद्दल केवो, केला। पुंडलिक बाळे बद्दल के, कोनी कर। हा। हम वागे काई हम कररे को। हा, हा। हम वागरे काई भिया। हा। पुंडलिक बाळ वागो कु। हा। याडी बापे सेवा कीदो कु। खूब कीदो। खूब मोटो आचो विचार दत्ता महाराज भारी मांडो। मांडो, मांडो। श्रावण बाळे बद्दल मांडो। हा। कोनी कर। हा। मोटो मनक्या छ। बोलो। बोलो। बंडिया बारक्या सो छ। वरकन अभ्यास करन बोलो। हा। हा। समाज काही जको। अभ्यास छ बिचारे। छ। आपण कशाने कोनी केरो? के छे। तो भजन छ। छ। देव छ। उदो छ। तारे मामो रमती रमेयो। तारे मामो रमती रमेयो। 101 रुपया, धन्यवाद। सर, एक काम करेरो। हो। आये जन्मेम बापू। हा। न्याव करेवाळ तम छो, मार्क देवाळ तम छो। छो, छो। मार्क डायरेक्ट कुटायला टाप गेर। हा। समाजेम फररो छु, फोगट फररो कोनी। कोनी फररो। भजन को चाल मामा रमती रमेला। चाल। रमती सार रात रमेरो, सार रात। सार रात रमेर छ। पण मामाती सावध, मामाती। आई कृष्णा छ रे मामा। अरे वा। तारो चाले दुनी 12 वाजता जन्मेवाळो छु रे। हा। तारो काटो काढेवाळो छु एक दन। एक। कानुडा तारो मामा बली घाला घालो रे कानुडा। ए कानुडा तारो मामा बली घाला घालो रे। हाव, हाव, हाव। कानुडा तारो मामा जेले माई घालो रे कानुडा। कानुडा गोकुळ नगरी भरी आई रे कानुडा। वा, वा। आज गोकुळ नगरी छी। गोकुळ नगरी। इंदकवाडी। हा। कृष्ण भगवान 12 वाजेन 30 मिनिटेन जन्मेन आयेवाळो छ। हा। कोनी 12 वाजता कृष्ण भगवान। पण येरो काटो कना काढो? वच का करी जीवे मामा तू? पण तार वच का चालू आहे? ती जणाला मारला कोनी रे? पण एक तो टांग तोडा लागतो का तुला? वो बिचारेल बी कसे तू? तोड विषय तू तू। हा। प्रकाश भैया। बोल। तू काय? हा। मना लालिया याचो सुभाष। देवीदास राठोड, 101 रुपये। दोई भेन सगी मारी रे ना। रुका हे गोत मारा जीवना। गालो बगलो ना भेना रोवता। भाई घराला वाजो धोवता। मना नदिया। हाव। दादू, काई को भन? मन नांदी आचो मळो को। कुणसो नांदी आचो आये ना? देखा। मामा तो छे ही आव। छे। हाजी काई बोखंडी किची काई दुसरो आजी। लनी वो ना। वो मामाला तू येती काई कामेर छे मा? एक लंगडो तरी येरो काई काम जी। हा। वा, वा। वाचका जमेनी बंड्या कना वाचका। जमेनी। रोज चार राज्य फरोजी तमने मी मालम। जाय तर काई। ज्याला प्रवृत्ती आणि निवृत्ती कछ, हा। ये दोई भेने छ। वा, वा। ज्याला निवृत्ती कछ, ज्याला ओरो भाई परमार्थ छ, हाउ ज्ञानिक मनख्या छ। ज्ञानिक, ज्ञानिक मनख्या छ, ज्ञानिक। जना भेनेन कच बाई, हा। तू मारे घर आईची रेती, हा। काई दुःख हेगो तोन, काई दुःख? हेगो। भेन भाईर घर आवच। आवच। घरेवाळो वागला मारो, हा। कुटो, भेनेन काई त्रास किदो, भेन जको मायरेन आवच। आवच। जो येरे माई निवृत्ती छ, आलो निवृत्ती जको परमार्थे सामू जावच। परमार्थे कना? परमार्थ शांत मनक्या, शीलवान मनक्या, आचार विचारे वाळो मनक्या, सेन साई जगेन लेन चाले वाळो मनक्या, चाले वाळो। पण एवढी जे छ, जिन प्रवृत्ती कछ, हाई जमणी बाजून जे पृथ्वी भाग छ, हाई खराब भाग छ, खराब। जो एक मन राजा मन छ, वो मनेला दी राणी छ, आणि दोई राणी, दोई जको एक आवडती आणि एक नावडती न। पिवळी हळदली वेल कुवारी छोरी। पिवळी हळदली वेल कुवारी छोरी। मारुती शंकर चव्हाण, 51 रुपया। हा। शंकर चव्हाण, 51 रुपया। धन्यवाद। विठ्ठल तुकाराम राठोड, 51 रुपया। नाशिक धुळे एक एकदम। लाईव्ह पली। पुला, 500, 500, पुला, 500, पुला। पिळी हळदेरी वेले कुंवारी छोरी, मारी याडी गीत बोली। हा। जत बाप दिनो वत रेस कुंवारी छोरी। वा। ब्रह्मा विष्णु महेशेन खागी कुंवार छोरी। हा। आखी खोलीत घालू मार समजतो। डोळा मोठे। केवल केलो छो, थोडा विषय समजावा, विषय पलटी मारा। आज समाजे सामू थोडासेक जावा, मग समाज भी नाराज न हो। पंचरंगी कार्यक्रम। अला गोर माटी भियाना काम झेली गादी रे, वाया जावे बोले बोले धीरा। भियाना काम झेली गादी रे। भैया तम कमी छेनी कती रे, वाया जा रे बोले बोले ते। भटक रे ते गोर जे लाये वाटे पर। सेवालाल बापू ते एक जावा उपकार। कमाई करेन तम कम छेनी कती। साटा तोडे गिटी फोडे कमाईरे लार। बाल बच्चा सुखी घरे माई परिवार। मामा, कना सुखी आलो हमार घरे? कना हेळो? 2.5-3 लाख रुपया उचल वेगीचा। 2.5-3 लाख बी कोनी पुरे मामा। उत्तम मामा, 3 लाख कोनी पुरे। मामा, काशीनाथ मामा, 3 लाख दिनोची खर वात छ, तारो पग पडू, तुम्हारो भागरो कोनी, तो 10 तरी देऊ लागत। मसालो भरे। लूण मरच्या भरे सारू। हाव। समाज वालो केम जारो छ भाई। अरे वा। हम तो कई मुकाबला करो भैया, रोज मुका नाके जीव आवगो। आगाडी मुकादम है तो। बिगडी पिढी हाते मायनी, सगे बापेर बेटा बाप कोनी केरो। हा। आज जन्म देता याडी बापेर काई पाप गुनो हेगो काई आपलेन? काई? ते याडी आणि बाप छ रे, ओर किम्मत करा हा। हमार दत्ता महाराज कतरा भारी मोटो संदेश दिनो हमेन। ये वातेर हम जहाँ जर किदे एक भी अतरा पब्लिके माईती एक मनक्या तरी सदर सदर कुदे हमार काळेरे माई गरज छ। महाराज सदर के समझो। हा? समाज सदर हो, समाज। हा। महाराज तो सदरे, हमार दत्ता महाराज वात बार बार कत। दत्ता महाराज केला आपण याडी बापे हाल छ, लोकुन का केरे छो। हा। आज भी मारी याडी। हा। बापू, हा। घरे माई जागे च्या दूचू। राजू महाराजेर मालम, दत्ता महाराजेर मालम। आंघोळी स्नान जागे पर छ। अरे वा। 80-90 किलो, 85-95 किलो आज भी डोकरी वजन छ मारी। वजन छ। तुम्हारा महाराज, महाराज। सच्चे राजू महाराज। हा। राजू महाराज मालम। राजू। आज भी 95 किलो वजन छ मारी याडीरो। अच्छा, अच्छा। का? ये वाते जाण किरे किदे रे, हा। साटा तोडे, गिटी फोडे, कतरा जण भटकेवाळा छ रे। हा। संत तो के, हमार गोर छ, हमार केरूरो व्यापार करेवाळो गोर माटी छ, झुकेवाळा छेई, नवेवाळा छेई, कटा जाय आपण केरी गुलामी केरी बणेवाळा छेई। तुट जाय आपण नवेवाळा छेई। पण हम लोकुरो बोजा वटारिया। बोजा वटारिया। एक संत सेवालाल महाराज छ आज। छ, छ। आज भंडारो जर किदे गोरगरीब जर गामे मांगे तर रुपया देनी हमेन। देनी। तुमचं सेवालाल तुम्हीच बघा। हा। आम्हाला कशा? पण हमारे 33 कोटी। 33 कोटी आपणे 7/12 छ महाराज। हा। हमारे कन एक दुकानदार फिरता। हा। हाई जे हनुमान छ। हा। हनुमान की तो हनुमान दुकान फिट करे मालका मालक पाहिजे। वा, वा, वा। एक दार सेवालालेर, एक दार हनुमानेर, एक दार राम्यार, एक दार लच्यार, एक दार माद्यार, एक दार इष्ण्यार, हा। एक दार बर्म्यार। अरे वा, शाबास। आडायवाळा, आडायवाळा। गंगा हेवरी छ, हा, गंगा माटी परत आयर छ। अरे वा। गंगा तो कडेर पाणी छ, हा। कडे कंती नदी नाव गो छ, गोती खायन लगो तू, सेवालाल हाक मारगो, सेवालाल उठन हुबरगो। जना सेवा आपण काई करता, सेवालाल आरो कोनी, जना राम, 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 राम लगेच केदा। हाव, बोला, बोला। लगेच सांभाळलं तो मला हकारतो, हकारतो रामे सामू चले गो सावंत। जा दनी मरे दनी होळी। हाव। हमार कन एक दुकानदार फिट छे मामा। जो हमारे कन एक देव फिट छे, एक देव फिट।